बोलो गजानन भगवान की। मंगल करण विघ्न हरण, होत बुद्धि प्रकाश। नाम लेवो गणराज रो, तो होत दुष्ट को नाश। गजानंद आनंद करो, दो सुख संपत्ति में हीर। दुश्मन को दूर करो, प्रभु ताजा रखो शरीर। पहला निमोर मात पिता, अरे जिणसे रसा शरीर। दूजो निमण गुरुदेव ने, मारो पड़्यो भजन में सीर। तरवर सरवर संत जन तो सोता बरसण में से। परमारथ रे कारणे भाई स्यारू धारी देस। केवे इण भारत भूमि रे मांय, इण राजस्थान री धरती रे माथे एड़ा एड़ा कई कई संत होया। म्हारी वार्ता आज दिन तक देखो, धन्ना, सैना, नेमा, नरसी मेहता, जिणो भगवान कारज सार्यो और एड़ा संत होया के वे जाति रो कारण नहीं, सिमरे जारो संत। एक सैन भगत होया, जात रा नाई हा। सैन जी रे घरे संत पधारे तो केवे, अरे बिणजारी वेजारी ममता नी डोले। बिणजारी वेजारी बिणधारी वेजारी ममता नी डोले, समझा ने सांसो है नाई। बिणधारी वेजारी ममता नी डोले। सैन भगती घरी हो, सैन भगती घरी संत पधारे। हरख मिल्या दो नर नारी, शरण धोई शरणामत लीनो। हरद में हेती भयो भारी, शरण धोई शरणामत लीनो। हृदय हेती भयो भारी, बिणधारी वेजारी ममता नी डोले। समझा ने सांसो है काई, बिणधारी वेजारी ममता नी डोले। बोलो भगत वत्सल भगवान की। केवे, एक समय री बात है, उण टेम रे मांय सैन जी महाराज नाई रो काम करता और उण गांव रे मांय एड़ो राजा उण गांव रो एड़ो राजा, कोढ़ी कलंकी, तन तन रे मांय कोढ़ झरे। अब कोई भी नाई जावे, हजामत बणे तो उणने पाछो नी आवण, बठे ही खत्म। अब यूं करते करते नंबर वाई आवतो, तो एक दिन सैन जी रो नंबर आयो। सैन जी बड़ा ही भगवान रा भगत हा। केवे सैन भगत घर संत पधारे। केवे उण टेम रे मांय सैन जी रसानी लेन रवाने वे के आज तो जाणो है, ऊपर नंबर है। सैन जी रे घराली केवे, नंबर तो राजा रो है। अब राजा कहे ज्यों तो करणो पड़ी, राजा कहे ज्यों प्रजा ने करणो पड़ी। अठीने सैन जी रवाने होण ढूका, अठीने चारेक संत आया रा। सैन जी हजरू जावे भाई, केवे मैं तो आज राजा रे दरबार में जाऊं, बुलायो। तो के नहीं, आज तो सत्संग बणाओ, म्हाने देख तू नावे, देखो देखो, संत यूं थोड़ा ही होवे। के वे बाप जी, धन घड़ी धन म्हारो भाग जो आज म्हारे घर में सत्संग वे, संत पधारे। कह्यो देखो कई बात कोनी, आज आपे अठे ही सत्संग बणाओ। अब सैन जी सत्संग बणावे संतों रे साथ में। पण तो ही कह्यो थे यूं करो, आप घरे पधारो। अब घरे पधारे तो सैन जी रे घरआळा ने सैन जी केवे कि मने तो जाणो तो पड़ी। अब थे सेवा में रेजो, कई केवे। केवे सैन जी सुणो घर धणियाणी, अरे केवे सैन जी सुणो धणियाणी, करो रसोई संतां रे ताई, करो रसोई संतां रे ताई। केवे सैन जी सुणो थे कामण, करो रसोई संतां रे ताई। हे कामण सेवा में रीजो, हे जावां राजा ताई, हे कामण सेवा में रीजो, हे जावां राजा ताई। बिण धारी बेजारी ममता न बोले, समझ्या ने सांसो है नाई। बिण धारी बेजारी ममता नी बोले वो। बोलो भगत वत्सल भगवान की। केवे सैन जी, केवे सुणो, सैन जी रे घरआळी ने केवे कि मैं तो राजा रे उठे जाऊं और थे यहाँ पर ये संत पधारे आने ऐसे तरीके में रसोई बणाओ और जिमाओ और सत्संग बणाओ, और म्हारो तो आज नंबर है जो जाणो ही पड़े। अब उण टेम में संत जी केवे नहीं, केवे सैन जी सुणो थे घर धणियाणी, करो रसोई म्हारा संतां ताई, थे कामण सेवा में रीजो, म्हे जावां संतां ताई। अब उण टेम रे मांय अब सैन जी रे घरआळी केवे कि यूं करो, अब राजा रे तो भगवान तो कोई लांठा है कोनी, हमने यूं करो, आपे दो ही नर नारी सेवा में रेवां आज, और हमें देखो कई बात बणे। सैन जी रे घरआळी कई केवे, अरे केवे धणियाणी, ओ केवे घर धणियाणी, सुणो पिया म्हारा सैन जी। आपे दोनों रेवाला साथ माई। ए स्त्री सुणो पिया सैन जी। दोनों रेवाला सेवा माई, नर नारी सेवा में रेसां। राज रूठेला करेला काई, आपे दोनों सेवा में रेसां। राजा रूठे रे करेला काई, बिण धारी बेजारी ममता डोले। बिण धारी बेजारी ममता नी डोले, समझ्या ने सांसो। वाह भाई रमेश, अरे समझ्या ने सांसो है नाई, बिण धारी बेजारी ममता नी डोले। भगत वत्सल भगवान की। कहे सैन जी सुणो स्त्री, करो रसोई म्हारा संतां ताई, थे कामण सेवा में रेजो, म्हे जावां संतां ताई। अब केवे, कहे स्त्री सुणो पिया जी म्हारा, आपे दो साथ में संतां रे ताई रहा। आपे नर नारी सेवा में रहसां, राव रूठेला करेला कांई, राजा रूठी तो करी कांई। फांसी रो हुक्म देई, थाने देई तो म्हाने ही भेळा ही आं। पण अबे आज तो सत्संग बणाओ, भगवान री सेवा करो। अब संत केवे, थे धूणो लगावो, जोत बणावो और पाठ पूजा कर और भगवान रा भजन शुरू करो। अब उण टेम रे मांय भगवान रा भजन शुरू करणा हरू करे। उण टेम रे मांय भगवान ने ठा पतो लागे के म्हारे सेन जी तो आज भगतां री सेवा रे मांय सत्संग बणाण ढूकिया और राजा रे हजामत करने वास्ते जाणो पड़ी। उण टेम में सेन जी, भगवान सेन जी रो रूप बणावे और रसोनी खाख रे मांय घात और राजा री हजामत बणाने जावे तो कांई केवे? आधी आधी रैणी बण्या हरि नाई। अरे आधी आधी रैणी बण्या हरि नाई। अरे जा पहुंचा राजा रे ताई। आधी आधी रैणी बण्या हरि नाई, जाई पहुंचा राजा रे ताई, जाई पहुंचा राजा रे ताई। हरि को हाथी लग्यो तन पर, हाँ, हरि रो हाथी लग्यो सिर पर। अरे देह हो गई कंचन सारी, देह हो गई कंचन सारी। बिनधारी बैजारी ममता नी डोले, समझां ने सांसो है कांई। बिनधारी बैजारी ममता नी डोले। बोलो भगत वत्सल भगवान की। उण टेम रे मांय सेन जी और संत महाराज सत्संग बणावे। और उण टेम रे मांय भगवान ने पतो लागे तो भगवान जावे, केवे, आधी आधी रैण बण्या हरि नाई, सेन जी रो वेश बणायो। और बगल रे मांय रसोनी, अरे नरसी जी रे क्या उण टेम रे मांय बगल करोती खवे पांसलो। और सेन जी रे वास्ते रसोनी खाख में घात और रवाना वे। आधी आधी रैण बण्या हरि नाई, जा पहुंचा राजा रे ताई। केवे हुक्म, मने बुलायो थे? कयो हवे। राजा साहब बुलाया, राजा रे खने पधार। अब राजा खने जावे तो केवे, आधी आधी रैण बण्या हरि नाई, जा पहुंचा राजा ताई। हरि को हाथ पड़्यो तन पर। अरे भगवान रो हाथ राजा रे शरीर रे ऊपर लागो, राजा री शरीर, राजा रो देह कंचन हो गयो। कां तो कोढ़ी कलंकी उड़ो, तन तन रे मांय खून झरे हो। और उण टेम रे मांय भगवान रा हाथ लागा तो राजा रो शरीर एकदम कंचन समान हो गयो। अब राजा केवे, आ कांई बात? हरि को हाथ पड़्यो सिर ऊपर, देह हो गई कंचन सारी। अब उण टेम रे मांय राजा केवे, वास्तव में तो भगवान ही है कोई। राजा उठ और कांई केवे, अरे उठ परभाती बोल्यो यूं राजा। अरे उठ परभाती राव यूं बोल्यो, हलकारा हाजर होई। बगसी रे कंसण मारी, सेन भगती ने जल्द बोलावो। रे बगसी कंसण मारी, बिणधारी वेजरी ममता नी डोले। अरे समझने सासो, समझने सासो है नाई, बिणधारी वेजरी ममता नी डोले। बोलो भगत वत्सल भगवान की। उण टेम में राजा ने पतो लागे कि मारो शरीर है जो एकदम कंचन जैड़ो कर दियो। अरे हरि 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 राजा। उण टेम में राजा केवे, उठ प्रभात राव यूं बोला। भगवान तो गया परा जमत बणा और राजा रो शरीर हो गयो कंचन जैड़ो। अब उण टेम रे मांय राजा देखे तो अरे एड़ो ऊपर शरीर कर दियो, एक टेम पाछो बोलाओ। केवे, उठ प्रभात राज यूं बोल्यो, हलकारा हाजर होई, सेन भगत ने जाय बोलावो, दे बख्शी मारी कंचन सारी। अरे सेन जी ने जान जल्दी हूँ बुलान लावो, जको मारी देही है जकी कंचन समान कर दीनी, उणने कईं इनाम देऊं, वो मोंगी जको ही देऊं, पण बुलान लावो। उण टेम में हलकारा जावे और आगे सत्संग बणोड़ी हवे सेन जी रे। अरे जा हलकारा हेलो मारियो। उण टेम रे मांय आरती री समय हुई, केवे भाई, संत केवे सेन जी आरती बणाओ और आरती करो। अब अठीने आरती बणावण ढूका, आरती करण ढूका, उण टेम रे मांय राजा रो हलकारो आवे और केवे सेन जी घर में हाँ कईं? सेन जी केवे हमें तो आय गया कोनी यहाँ पे। अब आंपरो नंबर हमें लाग गया। अरे जाय हलकारे हेलो मारियो। अरे जा हलकारे हेलो मारियो, सेन भगती घर हो कांई। वाह। जा हलकारे हेलो मारियो, सेन भगती घर, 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 घर। सेन भगती घरे हो कोई। जल्दी से थे चाल पधारो, जल्दी से थे रावळे पधारो। राव बोलावे थाके ताई, राव बोलावे थाने रावळे मोई, बिणधारी बेजारी ममता रे। भगत वत्सल भगवान की। उण टेम में केवे, जा हलकारे हेलो मारियो। सेन जी ने हेलो मारे, हलकारो जावे, राजा मिले हलकारे ने, केवे जा हलकारे हेलो मारियो, सेन भगत घरे हो कांई, जल्दी से थे जा रावळे पधारो, जल्दी से थे साल पधारो। आपने बोलावे रावळे ताई। अरे मिणधारी वेजारी ममता नी डोले, समझ्या ने सांसो है कांई। अरे मिणधारी वेजारी ममता नी। भगत बीज पलटे नहीं रे जो जग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे पण रेवे संत को संत। भगति उपजे भाव सूं, नहीं भगति के बंस। अरे हिरणाकुश घर पहलाद जनमियो, ए उगरसेनी घर कंस। भगति भाव भादरवो नदी तो सभी सले उतराद। सोत्रा जब सरावियो तो जेठ मास बैसाख। उण टेम में केवे सेन जी, हमें तो आंपो रो नंबर लागी, क्यों हलकारा आई, हेलो करी, आंपे गया कोई। और आज तो हमारी जिंदगी खत्म है। अब केवे चलो, सेन जी रसोई ले और रवाने भए और संतों कनूं कांई आज्ञा मांगे। अरे कहे सेन जी सुणो म्हारा गुरुजी, कहे सेन जी सुणो थे संत जी, अरे आज्ञा देवो नी म्हारे ताई, ए आज्ञा देवो नी म्हारे ताई। ए तो राजा बलि विसारे, के तो राजा वो ए तो राजा बलि विसारे, नहीं तो मिलां दरगाह रे माई, नहीं तो मिलां दरगाह रे माई। बिणधारी बेजां री ममता नहीं डोले, समझां ने सांचो है कांई। बिणधारी बेजां री ममता नहीं। भगत वत्सल भगवान की। अरे जय बोलो भाई। कहे सेन जी सुणो संत जी, आज्ञा देवो नी म्हारे ताई। हाथ जोड़न केवे, संतों ने केवे, आंपो रे सत्संग बण गई और हलकारो आयो रो और रावळे में जाणो पड़ी हमें। उण टेम रे मांई सेन जी हाथ जोड़ और संतों रे आगे दंडवत प्रणाम कर और सेन जी आज्ञा ले और जावे। कहे सेन जी सुणो थे संत जी, आज्ञा देवो म्हारे ताई। के तो राजा बलि विसारे, नहीं तो मिलांला दरगाह माई। अरे के तो राजा बलि विसारी, नहीं तो मिलांला सरग रे माई। जाणो तो है ही। अब उण टेम रे माई सेन जी जावे, उण टेम रे माई संत बोले, केवे सेन भगत, भगवान रो विश्वास है तने? तो केवे, केवे विश्वास बिना कुछ नहीं है भाई। केवे सेन जी मने तो विश्वास है, तो विश्वास राख। अरे कहे संत जी सुणो थे सेन जी, हरि राखो हिरदे रे माई। कहे सेन जी, कहे सेन जी, कहे संत जी, सुणो थे सेन जी। अरे हरि राखो हिरदे रे माई, राम जी राखो हिरदे रे माई। के तो राजा बलि विसारे, के तो राजा, राजा बलि विसारे, नहीं तो दई थारे ताई, नहीं तो दई थारे ताई। बिणधारी बेजां री ममता नी डोले, समझां ने सांचो है नाई। बिणधारी बेजां री ममता नी डोले। विठल भगवान की। केवे उण टेम में, कहे संत जी सुणो थे सेन जी, हरि राखो हृदय रे माई। अरे भगवान रो विश्वास है, आगे कई संतां रा काम सार लिया भगवान, तो काम है कोई। कहे संत जी सुणो थे सेन जी, हरि राखो हृदय रे माई। के तो राजा भली विचारे, नहीं तो देही थारे ताई। के तो राजा भली विचारी, और नहीं मैं थारे भेळा। आ म्हारी देही है जकी राजा ने केवो ले री म्हारी, म्हारी जान ले री। अब संत ही तैयार हो जावे और यूं नी जाणे भगवान तो बठे सेन जी रो काम करण गया, क्यों वे सच्चा भगवान है, भगत है। सास बरोबर तप नहीं तो झूठ बरोबर पाप। जिनके हृदय हरि आप है, अरे जिनके हृदय सास। केवे सास बरोबर तप नहीं, झूठ बरोबर पाप। जिनके हृदय सास है, उनके हृदय हरि आप। केवे जिण हृदय रे मांय विश्वास होवे, जिण हृदय रे मांय सास होवे और जिण हृदय रे मांय कादो कीचड़ कचरो नी होवे, उणे मांय केवे राम जी केवे मैं आप बास करूं। अब उण टेम रे मांय सेन जी जावे, हर हर करता चाल्या सेन जी, हरि हरि करता चाल्या सेन जी, जा पहुंचा रे राजा ताई। हरि हरि करता राम राम करता। वाह भाई रमेश। हरि हरि करिता राम राम करिता, सीताराम करिता राम राम करिता, जा पहुंचा रे राजा रे ताई। जल्दी से मने के सुणावो, जल्दी से मने के सुणावो। संत कळप रया घर माई, अरे संत कळप रया घर माई, बिणधारी वे जारी ममता नी डोले, समझ ने सांसो है नाई, बिणधारी वे जारी ममता नी डोले हो। बोलो भगत वत्सल भगवान की। केवे उण टेम रे मांय सेन जी जावे, केवे हर हर करता चाल्या सेन जी, जा पहुंच्या राजा ताई। जल्दी से मने के सुणावो, अब संत कळप रया म्हारे घर मांय। अरे म्हारे घरे संत है, राजा साहब मने हुक्म दिरावो, आप हुक्म करो। अब उण टेम रे मांय राजा सेन जी रे आ और चरणां रे मांय गिरे धड़ाम। अरे राम जी भगत तणा हितकारी। अरे म्हारा राम जी, अरे म्हारा राम जी, भगतों तणा हितकारी। भगतां रे प्रभु आय पुकारे, भगतां रे प्रभु आय पधारे। अरे मीरा कर्मा नरसी रे ताई ओ राम जी, भगत तणा हितकारी। भगवान की। केवे राम जी, अरे भगतां तणा हितकारी। उण टेम में केवे, हर हर करता साल्या सेन जी जा पहुंच्या राजा ताई, जल्दी से म्हाने बतलावो, संत कळपे म्हारे घर माई। अब उण टेम रे माई राजा साहब जा और सेन भगत, सेन जी रे जा और शरण में पड़े, हे प्रभु, हे भगवत, म्हारी देह है जकी आप कंचन होए जैड़ी कर दीनी, आप मांगो सोई मैं आपने दूं। केवे? अब उण टेम रे माई केवे सेन जी, आप मांगो, आपने राजपाट कहो तो सूं, और केवो तो धन धान हूं घर भर दूं, और केवो तो आपरे लिए सब कुछ तैयार है, आप मांगो। उण टेम रे माई केवे, अरे कहे सेन जी, अरे कहे राजवी, सुणो थे सेन जी, मांगो सोई हाजर होई। कहे सेन जी, कहे राजवी, सुणो थे सेन जी, मांगो सोई हाजर होई। राजपाटी तो आप संभाळो। राजपाटी तो आप संभाळो, दाळ भाती म्हारे ताई, दाळ भाती म्हारे ताई। बिणजारी वेजारी ममता नी डोले, समझने सांसो है नाई। बिणजारी वेजारी ममता नी डोले। बोलो भगत वत्सल भगवान की। अब उण टेम रे माई राजा सेन जी रे शरण में पड़े और केवे, म्हारी देही है जकी कंचन वे जैड़ी कर दीनी। और आपरा हाथ लागणे हूं। अब सेन जी मन में विचार करे, म्हारा हाथ थोड़ा ही। अठे तो राम जी भगवान आया और काम कर दियो दिए। कहे राजवी, सुणो सेन जी, मांगो सोई हाजर होई, आप मांगो सोई हाजर, आपरे लिए सब तैयार है। राजपाट तो थे संभाळो, दाळ भात म्हारे तो। अब आज रे बाद रे मांय म्हाने ठा पड़ियो के भगवान के चीज होया करे और भक्ति के चीज होया करे। और राजपाट है जको आप संभाळो, और मैं तो दाळ भात होई जको जीमूं और भगवान री भक्ति करूं, और थे मांगो सोई आपने मिल जाई। अब राजा शरण रे मांय पड़्यो पड़्यो केवे, सेन जी आप मांगो और मैं देऊं। सेन जी विचार करे रे, तू मने कांई देवे? केवे मांग देखो तो सही। उण टेम रे मांय सेन जी केवे राजा ने, अरे कहे सेन जी, सुणो थे राजवी, म्हे मांगां वो थारे कने है नाई। केवे सेन जी, सुणो थे राजवी। कहे सेन जी, सुणो थे राजवी, अरे सुणो थे राजा जी, म्हे मांगां वो है नाई, म्हे मांगां, म्हे मांगां अविगति अविनाशी। वो मेलां रे मांई, वो मेलां रे मांई दिखे नाई। म्हे मांगां रे। खेमा अलख अविनाशी, सौ मेलां रे मांई दिखे नाई, पिण थारी बेजां री ममता नी डोले, समझ्या ने सांसो है नाई, पिण थारी बेजां री ममता नी डोले हो। बोलो भगत वत्सल भगवान की। उण टेम में कहवे, कहे राजवी सुणो थे सेन जी, मांगो सोई हाजर होई, राजपाट तो थे संभाळो, दाळ भात है म्हारे ताई। अब उण टेम रे मांई सेन जी कहवे, कहे सेन जी सुणो राजा जी, म्हे मांगां वो है नहीं। सेन जी कहवे, म्हे थारे कनूं मांगां, थने तो आ दई है जकी कंचन वे जड़ी कर दीनी। अरे वो भगवान कठे? कहवे सेन जी सुणो राजवी, म्हे मांगां वो है नहीं, म्हे मांगां अलख अविनाशी। वो थारे अठे मेलां में दिखे नहीं, वो थारे मेलां में और थारे हृदय में होतो तो कोढ़ियो कलंकी तू नहीं होतो। अब म्हे तो थारे कनूं मांगां, वा सी थारे कने है कोई नहीं। और आज हूं तू ही हृदय रे मांय राम जी ने बिठाई ले, वो मेलां रे मांय कहीं कोई। उण टेम में भगत लोग कहीं कहवे और राजा कहीं करे, ले नारियल राजा शरण में पड़ियो। नारियल ले स्वरूप और राजा जावे और सेन जी रे सरणां रे मांय गिर जावे और कहवे, अरे भाई, अरे ले नारियल, अरे बीरा ले नारियल, पड़्यो सरणां मांई, आज्ञा दो म्हारे ताई जी। अरे राजा ले नारली शरण में पड़ियो, आज्ञा दो म्हारे ताई जी। के नवलो जी भगत उबारणी, के नवलो जी भगत उबारणी। जुग जुग सांसो म्हारो साईं, अरे जुग जुगी सांसो म्हारो साईं, ओ राम जी भगतों रा हितकारी। ले नारिली रे पड़्यो शरणा में, ले नारिली राजा शरणा में पड़ियो, आज्ञा दो म्हारे ताई, आज्ञा दो म्हारे ताई। केवे नवलो जी भगत उबारण, केवे नवलो जी भगत उबारण। जुग जुग सांसो, जुग जुग सांसो साईं, पिण थारी बेजां री ममता नी डोले। समझने सांसो है नाई, पिण थारी बेजां री ममता नी डोले। नटवर नागरिया, पधारो मारा नटवर नागरिया। ए जी संतां रे क्यों नहीं आयो रे, भगतां रे क्यों नहीं आयो रे, आवो मारा नटवर नागरिया, पधारो मारा नटवर नागरिया। आवो रे मारा, पधारो मारा, आवो रे मारा नटवर नागरिया, नागरिया, नागरिया। आ जी। बोलो भगत वत्सल भगवान की। उण टेम में केवे सेन जी सुणो राजा जी, म्हे मांगां वो है नहीं, म्हे मांगां अलख अविनाशी, वो थारे महल में दिखे नहीं, वो थारे कने है। और आज तू ही हृदय रे मांय धारण कर ले। उण टेम में भगत लोग केवे, ले नारेळ सरणां में पड़ियो, आज्ञा दो म्हारे ताई। कहे नवलो जी भगत उबारण, जुगो जुग सांसो म्हारो है साईं। अरे नाना प्रकार, नाना संत होया एड़ा एड़ा, वांने उबार दिया भगवान। बोलो भगत वत्सल भगवान की।